जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप सभी का मेरा चैनल दिशु एंड केपी व्लॉग में। संगवारी हो, हमर यहाँ ना शादी के तैयारी चालू हो गई हे। घर में थोड़ा साफ सफाई चलत हे और ना हमर जहाँ गोदाम रहिसे, धान वगैरह सब रखा रहिसे, वहाँ बहुत सारा चूहा मन ना धान के बहुत सारा नुकसान कर दिए हेवय। ओला सबला साफ सफाई करत हमन अभी पहली। करे के बाद घर के अंदर म दरवाजा मन म पर्दा भी लगवाना रहिसे, काबर के पर्दा नहीं लगे रहिसे हवय, त सब ना पर्दा भी ला कंप्लीट करिस हवय, लगवाइस हे। और ना ये देखा संगवारी हो, पर्दा लगे बर सब हो गए हवय। अभी पुराना पर्दा ही ला लगाए हन, अभी नया नहीं खरीदे हन, काबर के पुराना मन थोड़ा ठीक ही रहिसे, त पुराना ही मन ला भी लगा दिए हन, बाद में देखबो फिर चेंज। तो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो और ना आप मन ला फिर मैं अगले वीडियो में बताहूँ कि काकर शादी होवत हे और कहाँ शादी होही और कहाँ पार्टी होही, तेन ला आप मन ला अगले वीडियो में बताहूँ। तो आप मन कल के वीडियो ला जरूर देखिया और वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे। ले गाधी।